जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर अपन यूट्यूब चैनल राजमनी सीजी ब्लॉग में। तो कैसे हो? आशा करत हूँ आप सब बने बने हो संगवारी हो। अभी दोपहर के बजत है, लइका मन के आज छुट्टी है स्कूल के। आज ईद मिला का कहिथे तेन वाले तिहार हे उनकर मन के। तो मौसम के कन पानी गिरे रहिस हे झराझर सुबह से ना, अउ लइका मन गए हवय अभी ओही में पीपर के पास बटत हे, कहत परसाद तो देबू का कहत हवय, ओला आप मन ला दिखाहा है ना, त ओमन ला आन दे ले ला परसाद झोंकाए बर गए हवय, तब आप मन ला दिखाहा। इधर आवत हे ना, आवाज आवत हे। देखा, मौसम खराब हे, वो अक्षत मन के पेपर आने वाला है, इधर के आवत हे। बाल में तेल नहीं लगा। ये दे, फिर से गए रहिस मोरो बर लाए ला, मोर बर लाए हस? यही मिठाई है? हाँ, यही, इसी को ही मिठाई कहते हैं। बता ना, वही मिठाई है? भाग रहे हो। ये दे, तीनों झन के नाम में तीन तीन कटोरी खीर। बेचारा शर्मा गया। हाँ, तो किसका त्योहार है दिव्यांश? चुप रह। मुसलमान का। है? मुसलमान का। मुसलमान? अभी तो कुछ दूसरा बोल के गया था। क्या बोला था? क्या बोला था? बताओ, क्या बोला था? भूल गया। क्या बोली सी? मुसलखान। मुसलखान, मुसलखान बोले रहे। मुसलमान। तो खा ना रे, चम्मच ले आई, अच्छा था। तीन ठो। हाँ, यही में खाही, एमा खाही, अच्छा था, बढ़िया खात बनी ही। पगला, अउ चम्मच नहीं मिली तेला? हाँ? काला काला यार है, लाइट बंद है तो आज धूप नहीं निकल रहा है। मैं लाया हूँ, हाँ, इसको मैं लाया हूँ। हाँ, देख, बिना देखे मिठाई बोल दिया और बदले में क्या लाया, देखो। हाँ, का चीज है? वही है। ये क्या है? What is this? बताओ। पीने का। पीने का? क्या? कौन सा पीने का? का चीज है? पता नहीं है। जूस। जूस। कौन सा जूस? खीर, खीर रे मोटू, खीर, खीर। आके खा। नहीं, मैं पापा के लिए भी तो लाऊंगा। हाँ, तोला बार बार दिही। बार बार दे रहे हैं। नहीं देंगे बार बार। दो बार ले आया। नहीं मम्मी, दो दो ठो दे रहे थे। दो दो ठो दे रहे थे? हाँ। तो एक एक ठे लाए हो तुम लोग तो। लाऊं? क्या लाऊं? वही। खीर। हैं? खीर। खीर लाऊं? हाँ, देंगे। देते हैं। बार बार नहीं देंगे, नहीं जाते बार बार। बार बार दे रहे हैं। हाँ, जाना इधर मुसलखान, मेरे को भी दो, ऐसे बोलेगा तो फिर ना देंगे अच्छा तरीका से। जाना रे। जाओ। मत जाओ, मत जाओ। नहीं, अभी तो खाना खाए, कहाँ खाबे? अभी भूख कहाँ मिटा? काकर भूख? नहीं जाए बार बार। नहीं जाए, नहीं जाए, बता देत हूँ। मैं इतनी बार ले जाके मना करत हूँ ना मन ला। हो गया। इतना लालच? हाँ। लालची? खाना तो नहीं है, लेकिन लालच। काहे खूंद रहा है उसका पैर को रे? अरे, मारूंगा क्या? मार तो दिया, भले से पड़ा नहीं। गुंडा बनेगा ये गुंडा। ए, लग गया। आना मुसलखान, लाया। ए दे, अपन बांटा ले, छुपा के खात हे, अकेले अकेले में नहीं देखाव, कोनो ला कहिके, प्रिंसिपल मैडम ला भेज दे, ऐसे कहिके। ए दे, हल दे, लालच, लालची। आपकी लालच बुरी बला। लालच बुरी बला है। हाँ, तेरा भलुआ जैसा बाल को देखे, कितना बड़ा बड़ा, कटवाया नहीं है ठीक से। भालू जैसे लग रहे हैं। अच्छा लगा मोटू? इधर दिखा मुंह को तेरा। ऐसे कर। शक्ल नहीं दिखा सकता, शक्ल तो दिखाओ। अरे शक्ल तो दिखाओ। शक्ल तो दिखाओ। तो संगवारी हो, मैं ह नहा वहा के रेडी हो गए, मतलब शाम हो गए हे संगवारी हो, लइका मन पढ़त हेवय। देबू पढ़ाई करके ओदे खेलत हे, चल दिस। अरे दे खीर ला मैं अभी खात हवं। आ देबू खाए बर बैठे रहिस, लेकिन खाइच नहीं हेवय। ओकर दादी मतलब दिस हे ओही ला। महूँ खा के देखत हवं। अच्छा सब चीज डलाए हवय, काजू किशमिश, नरियर के का कहिथे, खोपरा। पतला चावल के बने हे, अच्छा लगत हे। अउ दूधे दूध के बने हे। त संगवारी हो, अभी हमन शाम के दिन डूबत हमन सब्जी बर जात हन, ओही कति ले गणेश भगवान घूम लेबो सिटी कति। पाउडर लगाए हे तेन पूरा कइसे दिखत हे। अब एती बर हवंव एदे मैं हा, अउ ओती बर हेवय ओदे एकर पापा, एदे करिया वाले हे। हन देबू, तैं गुस्सा हो गए का? अच्छा, ये गार्डन जहाँ पे पानी धरे रहिस हे, पानी रखवा दिस हे, ते रिसा गए हे। ते बढ़िया भगवान देखबो, आज विसर्जन हो जाही संगवारी, विसर्जन नहीं, का कहिथे, हुमन हो जाही, कल बर होही विसर्जन। हन देबू, मत रिसाना, बढ़िया बढ़िया भगवान देखने जाएंगे सिटी तरफ। नहीं। ओही कति ले सब्जी लाबो एक दुठा, हैं? ये गार्डन। नहीं रिसाए बेटा, हमेशा रिसात रहिथस तैं ह। संगवारी हो, अभी पानी ये दे शुरू हो गया, अब कोनो कति नहीं जावत बने। मंगला के बाजार में आए हैं, सब्जी ले डरे, अब जाबो हमन घर। ये दे पूरा ताल पत्री बिछात हे, ये दे लुकावत हे। घर जाके मिलबो आप मन से। छाता लगाए लगाए सब सब्जी वाले मन। गुस्सा गए का देबू? हैं? काहे पेलता है मेरे को? धक्का देता है। मैं क्या करें, हाँ, बारिश हो रहा है तो जाने के लिए, तो अभी छोड़ेगा ना तो तुरंत जाएंगे, देखेंगे उसको घसीटते हुए जाएंगे ना। हाँ। जब बारिश हो गई ना पापा, तभी जाएंगे। हाँ, तुरंत। लेकिन संभव नहीं है, पानी छोड़ सकथे। Camera action. वो देबू आ गए, देख खा के, वो खाए ला आगे काय? ये खाए ला नहीं, देख ना। जाना ले आना बेटा, जा दौड़ के जा और ले आना, जा। देगा, देगा, देगा। जाना वहाँ से मिलेगा। जाना देगा बेटा, जा, जा। जा दे दो, चल। ले, खा ले। नहीं, नहीं, चल, मैं आ रहा हूँ, चल, चल, मैं दूँ। जा, जा, जा। ये रसगुल्ला है यहाँ पर। हाँ, प्रसाद के रूप में बटात हे। हाँ, ओकर फ्रेंच फ्राई से ढला, ये दे, दू चार ठा। ये दे। ये दे। ओकरे पुरता जिद में बनवाई से, आप ही बुलावत हे, जात हे। त संगवारी हो, ए साल के गणेश चतुर्थी नहीं देखे ल पाएन, सिटी कति नहीं जा पाएन, 11 दिन के रहिस हे, फिर भी से अतका टाइम मिल के भी, नहीं त हर बार जात रहेन घूमे बर, इधर एती तेती नहीं जा पाएन, पानी आज गिर गिस हे, पानी फिर गिस हे। त दे आज मतलब मुसलमान मन के त्योहार हे, त सुबेरे भी बटाए रहिस हे खीर, अउ अभी रसगुल्ला खीर बटात हे। तेने म के दू ठक लाए रहिस, तेला देबू अभी खाइस हे, एक ठक दे बांचे, अच्छा से नहीं खावत हे। अब अभी फेर चोखाय ल गए हे, का चाहिए? मेरे को यही सब्जी चाहिए, मेरे को टेस्ट करके दिखाओ, मेरे को खाने लाल भाजी? नहीं, मेरे को वो आलू। आलू अभी कुछ नहीं डाला है उसमें, आलू खिलाओ ना मेरे तो संगवारी हो, ब्लॉग वीडियो यहीं तक रखत हूँ। वीडियो अच्छा लगिस हो तो एक लाइक कर दे, कमेंट करके शेयर कर सब।